अरे बेटा राम, सुन तो रे। काय गा? काय काय कहातेच रथस तेहा मोला? अरे बेटा, वइसने नइ बोलत हँव मेहा। जाबे तेला ओकर गोठ बात मन ला ध्यान से सुनबे, ताकि ओकर बात के जवाब दे सकस कहत हँव। अच्छा अच्छा, अइसने कहत हस गा? नइ लागे गा, मैं बिंदास जवाब दूहूँ, देखत रबे, अउ एक नंबर गाना गाहूँ मेहा। ले जावत हँव। नमस्ते सर, नमस्ते। नमस्कार। क्या नाम है आपका? मैं ह खेती किसानी करथँव मैडम। अरे भैरा, खेती किसानी करे ल नी कहत हे, ओ तोर नाम ला पूछत हे। अच्छा अच्छा, मोर नाम ला पूछेस मैडम। मोर नाम सुधीर खड़िया हाबे, अउ मोला हमर गांव में सत्येंद्र के नाम से जाने जाथे। सत्येंद्र जी, आप कहाँ से आए हैं? मैं ह कोचई कांदा साग खाए हँव मैडम। अरे भैरा गतर के, ये मोर नाम ला खराब करही तइसे लागथे गा। तो साग ला नी पूछत हे, कहाँ से आए हस तेला पूछत हे। अच्छा अच्छा, ओला केहेस मैडम। मैं ह राजधानी रायपुर, जिला महासमुंद, गांव मोर कोनाखट्टी हरे मैडम। मैं ह उंहचे ले आए हावों। वाओ, आपने पहले कभी ऑडिशन दिया है? काला कथे ऑडिशन मैडम? नइ जानों। कहीं अउ दूसरा प्रश्न पूछो भाई। अच्छा, आपकी लाइफ का पहला, आप किसी रियलिटी शो में ऑडिशन दे रहे हैं? फेर ऑडिशन केहेस मैडम तेहा। नइ जानों कथों त काला कथे ऑडिशन। हाँ, थोड़ा थोड़ा याद आवत हे, लेकिन रुक, सोच के बतात हँव। हाँ, याद आगे मैडम, काला कथे ऑडिशन। वाह, मैं ह मैडम बड़े बड़े ऑर्केस्ट्रा में गे हँव, बड़े बड़े नाचा में गे हँव, वहाँ जोक्कड़ बनों मैं, छर्रा वाला, अलकरहा वाला डंडा धर रहँव, टेड़गा पोटका वाला। एला कहत हस ना ऑडिशन, मैं तो बड़े बड़े ना ऑर्केस्ट्रा नाचा में चल देहूँ मैडम। तो इस बार कैसे सोचा आपने कि ऑडिशन देंगे? वाह गुरुजी, उसने कथस तेहा, कइसे ऑडिशन देबे कहिके। मैं ह काली सपना में सपनाए रहेंव, सुते रहेंव, मैं इंडियन आइडल गे हँव कहिके, अउ गाना गुनगुनावत रहेंव मैं ह खटिया में सुते सुते। तहन हमर ददा ह मोला एक लात दिस, तहन वहां तरफ फेंकाए हँव, तहन कोंघरत उठे हँव, तहन उही सपना ला देखेंव मैं ह इंडियन आइडल गे हँव कहिके, उ पाय के मैं ह आज इहाँ इंडियन आइडल में आए हावों। क्या बोला आपने? हाँ गुरुजी, मैं सही बोलत हँव। मैं ह सुते रहेंव तहन इंडियन आइडल ला सपनाए हँव, तहन एक लात दिस हे, तहन उठ गेंव, तहन हमर सियान ला बताए हँव, इंडियन आइडल ला सपनाए हँव, चल जाबो कहिके, तभे मैं ह इहाँ आए हावों। इससे घिनौना काम कर ही नहीं सकता। सीरियसली? It's, I think हम सब उस जगह से गुजर चुके हैं। ये जो दर्द है, मतलब, जुदा होने का, ये कोई छोटा सा या मामूली दर्द तो नहीं होता। So I understand where you are coming from. और बहुत ही निश्चिंत होके आज आप परफॉर्म कीजिए।